पोस्टर देखला के बाद कम पैदा वीडियो देखे तो पहले दबा के शेयर कर लो। बहुत खतरनाक पोस्टर के साथ पवन सिंह फिर से एक बार कम बैक भइल बने। अगर देखा जाए तो गाना के माध्यम से पवन सिंह एक तरफा मैंने कब्जा कर ले बड़े यूट्यूब पर। समझ लो फिर उहे फिल्म के गाना ब्यास के हुए पिक्चर के गाना से वंशम फिल्म के गाना के नया मैंने कह लेवल बवंडर पोस्टर अभी 20 मिनट पहले ब्यास के आईडी से छोड़ल गई बा। सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल से कल हंगामा हुई। लिख के ले यार दम गारंटी दबदबा बनल रही यार गाना भैया। गाना के नाम जानते बड़ो दांते से ओढ़नी दबा के भाई ओढ़नी के गाना रहे ब्यास के कहीं ना कहीं मैंने भूचाल लाई गाना। भाई गाना सुननी है तो थोड़ा सा ट्रेलर में तो भाई ट्रेलर में गाना हमने की सुनले रही जा। हमने के डिमांड रहा है भाई की वाला गाना कम से कम यूट्यूब चैनल पर छोड़ल जाए। तो तार लोग बेसब्री के इंतजार 20 से 25 मिनट पहले ब्यास अपन इंस्टाग्राम आईडी से बतैले बने के काल 5 बजे गाना के सुर म्यूजिक यूट्यूब चैनल से छोड़ल जाए। काहे के तारा लोग तो फिल्म उलिम बढ़िया लागत नहीं के बहुत चलते ब्यास सब जान गई बड़ा हमारा ऑडियंस खाली गाने को जाते तो गाने के माध्यम से अगर देखा जाए तो पवन सिंह एक तरफा घड़ी राज कर रहा बने। पवन सिंह अभी काटे और केहू बा ना ठीक नू। पवन सिंह में एक तरफा राज कर रहा बने करते हुए तारा का बता दी गाने के नाम बा दांते से ओढ़नी दबा के एकदम गारंटी बा लिख के ले एकदम दबदबा। जब ओढ़नी दुपट्टा साड़ी पर जब गाना आवेला तभी देख लो फिलहाल एगो आइल बा गाना मैंने साड़िए पाइल ब्लू का साड़िया कहीं ना कहीं यूट्यूब आग लगा रहा बा। गाना होते हमारा बुझाता जब सूर्यवंशम फिल्म के गाना के पोस्टर आउट भइल बा दांते से ओढ़नी दबा के गाना कहीं ना कहीं एगो इतिहास रची। तारा बतैले रही कि जितना गाना बाड़ी सन फिल्म में एक से बढ़ के एक बाड़ी सन बैक टू बैक तार लोग के देखे के मिली। बता दी स्लो मौसम में गाना बा एकदम खतरनाक बा यार। जितने ही गाना की तारीफ कर सोच से बाहर भाई गाना इतना खूबसूरत भाई गाना सूर्यवंशम फिल्म का हर एक गाना कहीं ना कहीं हाई लेवल पे करके शूट कर गई बा। एक से बढ़ के एक गाना बा बस काल तो यार रहिए लोग तो कुर्सी के पेटी के बांध लियो। काल रिलीज हो रहा बा 5 बजे सुर म्यूजिक यूट्यूब चैनल पर भाई 6:30 बजे 6:30 बजे सॉरी 6:30 में सुर म्यूजिक यूट्यूब चैनल से गाना रिलीज होता है। बताओ हमारा के गाना के कहिए से वेट करत रहे कतना सुने के बेचैन रहे हमारा कमेंट के माध्यम से बताइयो। के गाना के इंतजार करत रहे भाई आई यूट्यूब हम हैंग कराएं। भाई पवन सिंह ना गावे लेकिन जब पवन सिंह गावे लगी तो अच्छा जाने के तो चले पवन तो रोके कौन कहले बने भाई चले पवन तो रोके कौन। पवन का कोई आज तक रोका है तो पवन चल दिले बने। पवन चारों दने तार लोग लौको तो बने चरतरफा अगर पवन सिंह नजर आ रहा बने भाई। टॉप म्यूजिक में जीवो पवन सिंह बने इंस्टाग्राम पर जीवो पवन सिंह बने यूट्यूब पर पवन सिंह बने। अगर देखा जाए तो पवन सिंह इलेक्शन के बाद वैसा दबदबा बनैले बने कि कराना आगे ना पीछे केहू लौकत नहीं खाली पवन सिंह। एक बात बा जितना फिल्म के गाना बा सूर्यवंशम फिल्म के गाना बा जितना सब हाई लेवल के गाना बा टोटल पहले हम बतले कि हाई लेवल पे गाना सब शूट कइल गइल बा। अभी एक रहता पहले एगो जन रिलीज भइल रहा है सूर्यवंशम फिल्म के गाना के अभी रिलीज कइल गइल है। उ गाना के माने उ फिल्म के गाना अभी इंस्टाग्राम पर ट्रेंड कर रहा बा। कहीं ना के में 6 गो 7 गाना बाड़ी सन 8 गो ले एक से बढ़ के एक गाना बाड़ी सन बैक टू बैक तार लोग मैंने अगर कह लेवल जाए तो टोटल है गाना माने वीआईपी लेवल के गाना बा। जालो कल आनंद लिया 6:30 बजे गाना आ रहा। बाकी अपन राय कमेंट सेक्शन में दिया वीडियो दबा के शेयर करो। मिलता है नेक्स्ट वीडियो में। बाकी गाना के पोस्टर के बारे में तो क्या विचार बा हमारा जरूर बताइए लोग।